छत्तीसगढ़, अभी छत्तीसगढ़ में एक नया महाराज के उदय हो चुके हे। अब वो महाराज के नाम हे राजीव लोचन दास जी। एमन ला छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति के कुछू जानकारी नहीं हे, अउ एमन ब्यास गद्दी में बैठ के बेंगचा कस कूद कूद के बाकायदा छत्तीसगढ़ के मैटर में प्रवचन देवत हेवय। एमन के मानना हेवय कि जेमन छत्तीसगढ़िया अउ परदेसिया बोलही, एमन नक्सली ए। जेमन अपन बोली भाखा संस्कृति, जल जंगल जमीन ला बचाए के बूता करही, एमन नक्सली ए। तो राजीव लोचन दास जी, आप मन के हिसाब से मोर पीछे में जतेक पुरखा दिखत हे अउ छत्तीसगढ़ के जतेक पुरखा हवय, एमन जमो कोई अपन बोली भाखा संस्कृति, अपन जल जंगल जमीन ला बचाए बर बूता करे हे, तो तोर हिसाब से सबो कोई नक्सली होइस। आप मन बोलत हवा कि भगवान राम ला भी एमन परदेसिया बोल दिही। अच्छा, पहिली छत्तीसगढ़ के व्यक्ति मन भगवान राम ला का बोलथे, एकर बारे में पहिली पढ़ाई करके आ। तोर जानकारी के लिए बता दों मैं हा कि भगवान राम ला छत्तीसगढ़िया मन अपन भांचा बोलथे, अउ भांचा रिलेशन हा कौन सा रिलेशन में आथे, एकर जानकारी लेके पहिली आ। भगवान राम के बारे में आप मन बात करत हो, तो आप मन के एक प्रवचन रहिसे, जेमा आप मन बोले रहा, प्रकृति में परमात्मा के चिंतन करना चाहिए। ठीक है, तो सबसे पहिली आप मन जाओ हसदेव जंगल, फिर ओकर बाद तनमार के जंगल चले जाहा, ओकर बाद अभी लेटेस्ट में रामगढ़ के पहाड़ी चले जाहा। बाकायदा वहां के पहाड़ हा दरक गे हेवय। आप मन के जानकारी के लिए मैं बता दों, वहां बाकायदा भगवान राम हा आके विश्राम करे रिहिसे, अउ वहां कालिदास जी हा मेघदूतम के रचना करे हेवय। पहिली ओला जाके बचा, ओकर बाद लंबा लंबा भाषण ल देबे। एक अउ अपन बात करत हो कि एमन तो उद्योग धंधा ला बंद करे बर, यहाँ विकास करे बर रोकत हेवय, एमन सही नहीं हे। अरे पहिली जान तो लो, एक संगठन अउ एक पार्टी हा का चीज के बात करत हे अउ काकर प्राथमिकता के बात करत हेवय। अउ आप मन के जानकारी के लिए बता दों, छत्तीसगढ़िया समाज का चीज के विरोध करत हे। ये जो लगातार हसदेव जंगल ला हेवय, तनमार के जंगल ला हवय, चाहे ये रामगढ़ के जंगल ला हे, ये सिर्फ एमन कोयला निकाले बर बड़े बड़े ब्लास्टिंग करत हे, जेकर नाव लेके हमर धरोहर मा नुकसान होवत हेवय। पहिली ये मुद्दा मा आके बात करव। एक अउ आप मन के मैं प्रवचन सुने रहूं, जेमा आप मन बाकायदा ये चोला पहन के बोलत हव कि हिंदू व्यक्ति मन बाकायदा चर चर लइका पैदा करे। अउ एकर परवरिश कोन करही? छठी मैया। अच्छा, हमन चार ठो लइका ला पैदा कर दिन, ओकर बाद उसने ओला छोड़ दिन, अउ छठी मैया आही, ओकर परवरिश कर दिही। एले काला मूर्ख बनात हव? पहिली हर एक